संगवारी हो, आप मन ला शादी के रस्म देखे मिलही। शादी के रस्म कुछ कुछ चुरमुंदरी वगैरह का का जो रस्म होथे, तो वीडियो ला पूरा देखिहा, स्किप वगैरह झन करिहा संगवारी हो। तो चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मैं वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ और मस्त हो। हमन भी स्वस्थ और मस्त हन। आज की वीडियो आप मन बहुत अच्छा लगने वाला है। आज की वीडियो जब मैं शादी हो के अपन मायके से ससुराल आथों, तो ससुराल में कैसे, मतलब कैसे होइस, तो ओकर वीडियो आप मन देखे मिलही। तो चैनल में पहली बार आए तो जरूर सब्सक्राइब कर दो, लाइक करो पिया। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब सब कर दो संगवारी हो। तो चलो देखथन कि मतलब शादी के बाद का का जो रस्म होथे, आप मन ला सब वो रस्म ला दिखाथन। चलो संगवारी हो, ए ह जब मैं विदा होके अपन गांव से जब मैं ससुराल आथों, तो ओतके टाइम के वीडियो ए, सुबह 4:30 या 5 के बीच के होथे संगवारी हो। और जो गृह प्रवेश के जो वीडियो होथे ना, पैर वाला, वो गृह प्रवेश की वीडियो ह ना मोर मोबाइल में नहीं है, तो एकर वजह से ओला मैं स्किप करत हूँ वीडियो ला, काबर कि मोर मोबाइल में नहीं है, दूसरा कुछ मोबाइल में होही, बट काकर मोबाइल में है अभी पता नहीं चले है, तो मोर वीडियो में अभी नहीं है, तो ओला स्किप कर दे हूँ। और अभी जो होथे शादी के बाद आए के बाद जो रस्म होथे, वो रस्म पूरा होथे। और आप मन ला पूरा हमन के जो जो रस्म होथे, वो पूरा रस्म आप मन ला देखे मिलही। तो पूरा वीडियो देखे, स्किप वगैरह मत करिहा। और अच्छा लगे तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा। वीडियो ज़्यादा लंबा हो जाए करके मैं थोड़ा फास्ट मोड में डाले संगवारी हो। सखियां ने सजना ऐ, मैं भी संवरना ऐ। अज दिन चढ़िया तेरे नाम दा वे। अज सजया ऐ वे सारा शहर, अज हो गई आ वे रब दी मेहर। हाय सजया ऐ वे सारा शहर, अज हो गई आ वे रब दी मेहर। चिट्टा कुक्कड़ बनेरे ते, चिट्टा कुक्कड़ बनेरे ते। संगवारी हो, ए मेरा मैं ह अपन हाथ के निशान छोड़त रहे जमीन म, और हाथ के निशान छोड़े के बाद ओमा कुछ आटा के कोई अपन दिखत हो लड्डू के जैसे करना है और ओमा फिर टीका लगाना है। आप मन के ये रस्म होथे नहीं होय, कमेंट करके बताहू। और हमन के मानी बने के रस्म आप मन ला देखे बर मिलही, तो वीडियो में पूरा कंटिन्यू बने रहो। देखो कैसे करत हूँ मैं, अपन पहले हाथ में निशान छोड़त हूँ, ओकर बाद जो रस्म होथे ओला मैं पूरा करत हूँ। संगवारी हो, ओकर बाद हमन आ जाथन चावल नापे पर। तो ए मेरा चावल नापथे मैं और मोर पति देव दोनों, दोनों में चावल ला नापथन, सात बार वो और सात बार मैं। देखथन कि कौन जीतथे। आप मन वीडियो में पता चल जाए कि कौन जीतथे। आप मन वैसे पता है कि जीतथा तो मैं हूँ, तो जीते तो मैं हरा। जीते। मैं तो जीते हूँ। मैं जीते संगवारी हो, झूठ बोलत हे। संगवारी हो। ए मेर 7 बरोबर अपना 7 बरोबर, तो मैं पूरा वीडियो देखा, तुमन ला पता चल जाही। मैं जीत गई, वाह, सब मैं जीते हूँ, सब मैं हारे संगवारी हो। ए देखा, हार के मुंह ला धर ले संगवारी हो। हार गे था, लेकिन मैं जीत गया। संगवारी हो, ए हरे शादी के दूसरा दिन। दूसरा दिन होथे घर में पूजा, सत्यनारायण के कथा होथे। तो ये दूसरा दिन की वीडियो हरे, जो बस थोड़ा सा ही क्लिप लिए रहिसे, ओला आप मन ला दिखा देत हूँ। तो ये शादी के दूसरा दिन सत्यनारायण के पूजा होवत हे। तो वीडियो ला बस अत्ती दूर तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करके जाहू। कान्तं कमलनयनं।